नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतनी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके आजकल बजे वाला मैटर लोकगीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, रंगदारी गीत, मतलब सीजनली रउआ कौनो प्रकार के मैटर लिखवाओ के होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ के होखे, बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के म्यूजिक व्हाट्सअप के जरिए मिल जाई भैया। तो चलिए देखल जाए आज के मैटर कैसे गाओ के बाटे। ई गाना के धुन बाटे एगो चाँद जी के गाना रहला, बहुत बढ़िया। अरे सपना कैसे देख लेलू हमरा छोड़े के, तो कहाँ से हुनर लैलू हो दिलवा तोड़े के। ये लय बा, लेकिन देखिए कैसे गाओ के बाटे। अरे रो रो के दिनवा बिताइले जब से गवना कइले बा, हाँ रो रो के दिनवा बिताइले जब से गवना कइले बा। रात भर से जिया पोमरे निहुरा के उठावना कइले बा, कि रात भर से जिया पोमरे निहुरा के उठावना कइले बा। हती हती हमर नींबू दबा के फुलावना कइले बा। अरे हती हती हमर नींबू दबा के फुलावना कइले बा। रात भर से जिया पोमरे निहुरा के उठावना कइले बा। तो भैया हमसे गावल नहीं के जल जात, एकर स्केल थोड़ा ऊपर बाटे। रउआ एकरा के मिला के बढ़िया से स्केल से गा सकतनी। हमें सर्दी जुकाम की वजह से हमारा आवाज़ निकलत नहीं है। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी, तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रउआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। व्हाट्सअप के नंबर बा हमार 8874473128। बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ली। मिला तनी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।